रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल में आप सब श्रोता रो, आप सब मेहमानां रो घणो घणो स्वागत। आप सभी ने घणा घणा राम राम दोस्तों। और लारली बात दोस्तों बहुत बड़ी, 1 घंटो 4 मिनट री चढ़ाई, कई कई श्रोता कह रावजी बड़ी बात चढ़ाओ, तो काफी समय रे बाद रे मांय लॉन्ग बात चढ़ाई। और हर बात ने पूरी सुणनी जणा बहुत अच्छो ज्ञान प्राप्त हुवे। आज राजा विक्रमादित्य री ऐसी बात है जो चार ऐसा हीरा पाताल लोक ऊं प्राप्त हुया, जामें अलग-अलग गुण और बहुत ही गहरे ज्ञान री और बहुत ही अच्छी मनोरंजन री बात है दोस्तों। बात ने पूरी सुणजो। नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट कर परा नी पाछा आप मने जरूर बताजो कि आ बात आपने केड़ी लागी है। तो नरूराम जी, कांई बात बणियो है चौधरिया के राजा विक्रमादित्य बहुत ही न्यायी राजा हा। बड़ा न्यायी राजा और न्यायी रे हाथे हाथे बांरे मायने हगळा ही गुण हा। हाँ। दानी भी हा, सूरबीर भी हा और पराया दुख ही काटता। जणा बांरो दुनिया में नाम चालियो। तो राजा विक्रमादित्य एक दिन बैठा बैठा विचार करियो कि भाई आपां घर परिवार रे मायने रां जणा कणे तो राणी के यूं करां। हाँ। जिते लड़का है जो बे कहे कि यूं कोई नी, यूं करां। यूं करां। तो आ खांचाताण एक तो अपणे घर में ज है कि पूरी दुनिया में यूं ही है। भाई हर बात रो सार लेवां जणा ठा पड़े। भाई एक खांचाताण अपणे घर में ही है कि पूरी दुनिया में ही हागी है। घर में जिते ही जीव है ही नी। हाँ। बांरा हगळा रा आचार विचार अलग अलग हुवे। अच्छा। एक दूसरे री सहमति कदी नी मिले। हाँ, को मिले। अलग अलग आप पूछ न राय ले लो, एक तो कहे यूं करां, हाँ। दूसरो कहे यूं करां, तीसरो कहे यूं करां, चौथो कहे यूं करां। यूं करां। सही। जणा विक्रमादित्य विचार करियो, भाई मैं आज राजा हूँ, राज सिंहासन चलाऊं। चलाऊं। और पूरी प्रजा रो न्याय करूं, प्रजा रो दुख मेटूं। मेटूं। तो एक तो खांचाताण अपणे ज घर में है, हाँ, भले गई है। भले दुनिया रे मायने ही है। हगळा रो ऐसो ही कोई है जका रो घर ही हगळा री एक सहमति है। हाँ, सहमति है। दूसरी बात, मन है जको एड़ी चीज है चौधरिया, हाँ। के लखपति वे नी, हाँ। गरीब वे जको तो होचे कि लखपति बण जावां। लखपति बण जावां। लखपति वे जको होचे करोड़पति बण जावां। करोड़पति बण जावां, आई रे। करोड़पति वे जको चौधरिया होचे अरबपति बण जावां। अरबपति बण जावां। पण वो आगमन कठी रुकावट स्टेशन नी है। नहीं, स्टेशन नहीं। आ कोई नी भाई, हमें इतनी माया होगी वा, हमें अपणा तो घणो, हमें नेचो बैठा भगवान री माळा फेरां। फेरा, वो कोई नी। राजा कह्यो, नेचो हुयोड़ो तो आज तक संसार में, हाँ, देखी कोई एड़ो व्यक्ति, एड़ो आदमी नी मिलियो जको के वाह भाई, अपणे तो हमें घणो ही है। घणो ही है, हाँ। हमें नेचो बैठा, आपां तो अपणे भगवान री माळा फेरां। हाँ। और जिंदगी में घणा ही दौड़िया, घणा ही कमाया। हाँ। एड़ो संसार में संतोषी आज तक ही देखियो को नहीं। बाकी संतोष जैड़ी तो चीज नहीं है। हाँ, संतोष सब मोटो। पण ए चीज के लिए कहने में आसान है, हाँ। पण संतोष धारण हर कोई ऊं वे कोनी। वे कोनी। वे कोनी। बाकी तो संत महात्मा कह्यो भाई संतोषी वेबो सदा सुखी हुया करे। सदा सुखी हुया। अब एड़ो विचार कर परो और एक दिन कांई करियो के घोड़ो ले परा, हाँ। और घूमने वास्ते निकलिया, हाँ। राजा विक्रमादित्य। घोड़ो ले परा चौधरिया घूमने वास्ते निकलिया, जणा होच्यो भाई अठे दुनिया में तो राजा है, महाराजा है, हाँ। कई मोटा मोटा लोग है, जका कने हालां ही जां, हाथे ही करां। हाथे ही करां। आज यूं करां के पाताल लोक रो जको राजा है शेषनाग। अच्छा। शेषनाग रे कने हालां। ठीक है। अब शेषनाग रो विचार करियो जणा में दूसरो तो उण जगह तक पहुंचा ही कुण सके। हाँ, कुण पहुंचा सके? आम आदमी कने तो एड़ी कोई शक्ति नी है चौधरिया, जको भाई पाताल लोक रो राजा शेषनाग, हाँ, अर पाताल लोक जा सके। जा सके। राजा विक्रमादित्य कांई करियो के देवी री साधना करी जकण ऊं बाने दो ऐसी अदृश्य शक्तियां मिलियोड़ी ही। ठीक है। बाने याद करता उण टेम ही बे आन हाजर हो जावती। हाजर हो जावती। और जठे राजा पुगावणो केवता नी, हाँ, बठे पुगा देती। उणी जगह बे आकाश मार्ग ऊं कहता तो, पताल मार्ग ऊं कहता तो, जठे केवता जठे ले जान छोड़ देता। अब शहर ऊं बारले पाड़े जाई परा और लगाई आसण, माळा फेर, हाँ। और खट बा दो अदृश्य शक्ति ने याद करी है। याद करी। और याद करते ही बे दोनों शक्तियां आन हाजर हो गे। अब हाजर हुई चौधरी, आन आवते पूछे, बोलो राजा विक्रमादित्य, म्हाने कीकर याद करिया? याद करिया। तो के भाई आज मैं पताल रो जको राजा है, हाँ, शेषनाग। शेषनाग, हाँ। उण शेषनाग को मिलणो चाहूँ। मिलणो चाहूँ। है कि इनो काई होच करियो, अबार घोड़े हमेत, हाँ, पूगा था। ठेठ शेषनाग रे मेल रे आगे। आगे। अब अदृश्य शक्तियां ही अर बाने तो चौधरियां वो रस्तो याद हो। याद हो। और रजाई पर आन राजा विक्रमादित्य ने पताल लोक रे मायने पहुंचा दिया। और शेषनाग रे गढ़ रे आगे ले जान छोड़ दिया। गढ़ रे आगे ले जार छोड़िया जणा बठे पताल लोक रे मायने सूर्य रो प्रकाश जावे कोनी। जावे कोनी। अंधार घोर, बठे तो मणि रे प्रकाश सूं बिया करे। हाँ, वही, वही। हीरा पन्ना। हाँ। और इणे साबरी मणियां, अब मणियां रो ज्यूं आपां रात री टेम है, बैटरी है, लाइट रो चालणो करन काम कीकर काढां? हाँ जी, हाँ। जियां बठे तो सब मणि रो प्रकाश है। प्रकाश। अब आगे बहता बहता गया तो बे बहुत ही बड़ा मेल माळिया बणियोड़ा। बणियोड़ा। और शेषनाग रे राज आसण लागोड़ो। ठीक है। और बड़ी भारी नागां री सभा जुड़ियोड़ी। जुड़ी। और राजा विक्रमादित्य उण सभा रे मायने जाता गया। अब सभा रे मायने गया, चौधरियां देख गया राजा विक्रमादित्य ने, शेषनाग बड़ो खुश हुयो। खुश हुयो। ओ हो हो, आओ राजा विक्रमादित्य, आओ राजा विक्रमादित्य। हाँ। और आज किकर आणो हुयो? किकर आणो हुयो? बोलिया सा, मैं ही विचार कर लियो भाई, आला दुनिया में तो मोटा मोटा मिला ही हां। हाँ। आज पताल लोक में आला राजा शेषनाग को मिलणा मा। इणे वास्ते सा मैं तो मिलणे रो विचार कर हाँ जी। और आपरा दर्शन करने आयो। अब राजा विक्रमादित्य हीरको राजा। हाँ, राजा। जकनो पूरी दुनिया रे मायने डंको बाजे, हाँ, नाम अमर। अमर। और शेषनाग विचार करियो रे, एड़ो आदमी अपणे कने मिलने आयो है। आयो है। तो एड़ा आदमी ने आपां की न की हेलाणी देवां। देवां। देखो, जद तक आ हेलाणी इणे कने रही नी, हाँ। जद तक आपां ने याद करे। याद करे। ओ शेषनाग पूगो जको गयो चौधरियां मायने, हाँ। और घर में जान आपरे खजाना रे मायनूं चार हीरा लेन आयो। ठीक है। चार हीरा लेन आयो खजाना रे मायनूं, बे चार हीरा लाद राजा विक्रमादित्य ने झिला दिया। चार हीरा झिलाया, राजा विक्रमादित्य कियो रे शेषनाग, मैं कोई थारे कने हीरा कारण थोड़ो आयो। कोई हीरा पन्ना कोई पैसा टका वास्ते थोड़ी आयो। हाँ, थोड़ो आयो। मैं तो आयो तो मिलणे वास्ते, हथी करणे वास्ते आयो। मिलने वास्ते आयो। शेषनाग कियो मने ठा है। मने ठा। कि भाई राजा विक्रमादित्य म्हारूं मिलणे वास्ते हथी करने आया हो। आया। और मैं आ कोई आपने दान कोई दक्षिणा दूं को नहीं। तो के आप पताल लोक में म्हारे द्वारे आया हो। आया। और आप राजा हो, आप प्रजा रो पालन करो। पालन करो। ए चारूं चीजां नी जको साधारण चीजां है को नहीं। बाकी बंडा भाई आप राजा हो, हीरा पन्ना तो आपरी बजे खजाना तो ही है। हाँ, है ही। हर राजा महाराजा रे खजाना वेता। हाँ, होता। और खजाना में रिपिया हूँ ले, मोहरां हूँ ले, हीरा पन्ना तक राखता। राखता। तो राजा, ए हीरा है जको कोई साधारण हीरा है को साधारण हीरा को नहीं। जणा कियो आ चारूं हीरा में अलग-अलग चार गुण है। गुण है। केड़ा गुण है? हाँ। कि एक हीरो तो एड़ो है जको बाजोट रे माथे मेल, हाँ। धूप ध्यान अगरबत्ती कर, हाँ। और हाथ जोड़न केवे भाई म्हारे इतना रिपिया जोईजे। जोईजे। के उतना ही बण जागा, रिपिया री बरसात हो जावे। हो जावे। ठीक है। बे रिपिया लेन आप चावे जको काम कर लो। कर लो। आ कोनी भाई एक बार ही देवे, हाँ, पूरी जिंदगी भर। नहीं। ओ हीरो कने वे नी जणा पछे कठी कमाणे री, कठे जावणी जरूरत को नहीं। बढ़िया हिनाना पड़ो करनो। हाँ। और पाठ पूजा कर बाजोट माथे मेल। हाँ। और मांग करता ही देवे सिर्फ रिपिया ही, जे दूजी चीज देखो। नहीं। क्योंकि पहले नंबर हीरा में वही गुण है। वही गुण है। रिपिया मांगे जितना ही हो। वो दे दे। तो आप राजा हो। हाँ। और कदी समय टेम फोरी आ जावे, आ जावे, आ जावे। काल अकाल ही पड़ जावे, पड़ जावे। प्रजा है जकी भूखा मरण लाग जावे। हाँ, लाग जावे। उण टेम रे मायने के भाई अगर हमें प्रजा रो पेट भरनो तो कीकर करां? हाँ, कीकर करां? खेती करसणी नी वे, खेती करसण अनाज बेचिया बिना तो पैसो आवे को नहीं। तो बेड़ी परिस्थिति में आप राजा हो, राजा। और एड़ी चीज आपरे कने वे नी, तो आ राजा सुख दुख में कोई भी टेम हाँ, काम आवे। काम आवे। आ बात की चौधरियां, राजा विक्रमादित्य होच्यो, वाह रे शेषनाग, वाह रे शेषनाग। हाँ। जणा भाई आ तो बहुत ही चीज है जिकी गुणकारी चीज है। गुणकारी चीज है। और बड़ी कीमती चीज है। कीमती चीज है। तो राजा रो आगे मागे भळे बो मन बधियो पूछणे रो वास्ते। ठीक है। दूजोड़ो है जको हीरो। हाँ। कियो राजा, दूजोड़ो हीरो है नी। हाँ। इरे कनूं मांगे जेड़ी रकम दे देवे। ठीक है। संसार में जितना प्रकार की रकम है, हाँ। मोटा मोटा हार हूं ले, हाँ। जकी रकम मांगे इण कनूं, भाई आ रकम जोईजे, आज कठी ब्याव शादी, हाँ। सभा मोको, कोई भी जगह जावा। हाँ। जको आइटम आदमी रे पहरणो है, लुगाई रे पहरणो है, मांगे जितनी गहणो जिगला बराबर दे दे। ठीक है। राजा विक्रमादित्य होचे रे भाई, जणा तो हाँ, वो तो ओ ही बड़ो कीमती है। ठीक है। चावे जिकी रकम देवे। हाँ, देवे। तो तीजोड़ो, कियो तीजोड़ो हीरो है जको राजा इतो गुणवान है, हाँ। के विधि चारां री आगी है, पाठ पूजा करनी पड़े। हाँ, करनी पड़े। और बाजोट माथे मेल, और एड़ी स्थिति में राजा पूग जा, कठे कोई साधन ही नी वे। नहीं वे। और ओ हीरो कने वे तो इने केवे भाई चढ़ने हाथी जोईजे। जोईजे, तो खट हाथी हाजर कर दे। ठीक है। घोड़ा माथे चढ़नो विचार वे, हाँ, तो घोड़ो। खट घोड़ो। ठीक है। जकी सवारी रे वास्ते ऊंट रो केवे तो ऊंट, हाँ। हाथी रो केवे तो हाथी, घोड़ा रो केवे तो घोड़ो, हाँ। जको साधन मांगे जको चढ़ने हाजर कर दे। तो पछे उण आदमी ने कठी दुनिया में पाळा फिरने री जरूरत को नहीं। ठीक है, अबे चौथोड़ो, कियो चौथोड़ो जको हीरो है नी, इणे मायने राजा एड़ो गुण है, अच्छा। कि वो देवे हवे कीं नी। हाँ। इणी पाठ पूजा कर, अच्छा। और आदमी मांगना करे जणा ओ आदमी रो धर्म और यश ने बढ़ाया करे। बढ़ाया। ठीक है। ई हीरा री प्रताप वो आदमी रो नाम है जको हाँ, अमर हो जाए। पूरी दुनिया रे मायने फेमस हो जावे। ओ आदमी रो धर्म और यश ने बढ़ाने रो काम करे। हाँ, करे। राजा कियो बहुत बढ़िया। बहुत बढ़िया भाई। एड़ी एड़ी चीजां आदमी रो धर्म ने बढ़ावे, यश ने बढ़ावे, कीर्ति ने बढ़ावे। हाँ। जणा तो चारूं ही हीरा बहुत कीमती है। ठीक है। ए चारूं हीरा चौधरियां शेषनाग राजा विक्रमादित्य ने दिया। दिया। और राजा विक्रमादित्य चारूं ही रुमाल में बांध परा, हाँ। और आपरे जेब रे मायने घाल दिया। आप घाल जेब रे मायने खट बे आपरा जको अदृश्य शक्तियां ही, हाँ। बाने याद करी। याद करी। के भाई पाछो आपां ने धरती लोक माथे जठे आपणो राज है, बठे जाणो। हाँ। अब राजा तो इण प्रकार विचार करे, अड़ने राजा विक्रमादित्य द्वारे एक जाचक बण और एक ब्राह्मण देवता आया। ब्राह्मण देवता जाचने आया और पूरी उज्जैन री प्रजा ने पूछ्यो, भाई मैं ब्राह्मण हूँ, हाँ। और जाचने दान दक्षिणा लेवने आयो। आयो। बठे री पब्लिक कियो सा, म्हारे राजा विक्रमादित्य जेड़ा दयालु, हाँ। और दानी कह दो, धर्मी कह दो, हाँ, और म्हां तो आ ही होचां पूरी धरती माथे, म्हारे राजा विक्रमादित्य री होड़ करणी है को नहीं। ओ बोलियो, होड़ करणी नी है तो मैं तो चलान आयो घणी भाव। हाँ, घणी भाव। ए राजा मने तो मिलिया ही कोई नी। अब मैं तो अठूं आऊं खाली हाथ जाऊं, जणे मैं आगे जान राजा विक्रम री होभा कीकर। वाह। भाई मैं तो चलान आयो, पण मने तो गोतो गोतो पड़ियो, मिलियो कीं को ए नौकर चाकर दूजा तीजा कामदार हा जको, ए बोलिया, भाई चौधरियां भाई थे में एड़ी ताके में आयगा। हाँ, आ गया। राजा अठे है ही नी तो म्हे कांई दे सकां। राजा अठे वे जणा तो भला ने खाली जाण दे को। अब चौधरियां बे ब्राह्मण देवता कियो, भाई मैं तो आयो हाव खाली जाऊं। हाँ। अर म्हारे बठे गांव जाय परिवार आगे भाई म्हारूं तो राजा विक्रमादित्य री झूठी होभा वे को। नहीं। हमें हगळी पब्लिक प्रजा होच करे भाईड़ा देखो महाराज केड़ो ताको देखियो। अर अड़ने तो राजा घरे नी, पताळ लोक गियोड़ा। गियोड़ा। अच्छा, मैं गियोड़ा भाई। राजा तो गियोड़ा पियाण लोक। शेष नाग। शेष नाग कने। लारे आ गया? लारे आयगा ब्राह्मण देवता जाचने वास्ते। ओ, परीक्षा लेवण। परीक्षा लेवणे। परीक्षा लेवणे ये जणा नगरी रा आगे कर दी होभा। होभा। नगरी रा कियो, म्हारे राजा विक्रमादित्य ऊंचो दानी पूरे दुनिया में ही नी है। दुनिया में नहीं है। जण बे ब्राह्मण देवता कियो, भाई, मैं तो आयो हाव खाली जाऊं। जाऊं, हूँ तो होभा। कितने मोटा दानी है तो मने तो आयोड़ा रो कीं गोतो गिरियो को नहीं। अबे नगरी रा परजा होच करे अर महाराज पाछा बहीर वेगा। बहता, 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 एन तो राज्य री सीमा माथे पूगा। पूगा। अर अड़नूं हामी घोड़ो लियोड़ो राजा विक्रमादित्य आया। आव आया अर महाराज रामा सामा दूजा करिया। करिया। अर पूछ्या, बोलो गुरु महाराज। आप के करे? हित पधारिया। हाँ। आप के मैं राजा विक्रमादित्य। हाँ। और भाई पताळ लोक गियोड़ो शेष नाग हथी करने। हाँ। आप कीकर आया? हाँ। तो के राजा मैं ब्राह्मण हूँ। हाँ। और मैं आपरो नाम हुणन आयो। नाम हुणन आयो। के भाई राजा विक्रमादित्य है जो बहुत ही बड़ा सूरबीर, हाँ, बड़ा दानी, दानी। और परया दुख काटण वाला है। है। जणा मैं होचियो भाई हालो जको आपां ही हाँ। राजा विक्रमादित्य रा दर्शन करना मा। हाँ। आ दर्शन करने री बात कही न राजा होचियो रे भाई। हाँ। अळगी भाव चलान गुरु महाराज आया। आया। अर मने ठा के भाई आपां तो वठे घरे हां नी। हां नी। आरो भाई आवे, आदर है, मान है, सत्कार है, हुयो है या नी हुयो है। नी हुयो है। फिर भी आपां मिलगा, आपां इने एड़ी बढ़िया कोई चीज देवां। ठीक है। जको आगे जाय पर आ नी केवे कि भाई राजा विक्रमादित्य रे गयो पण मने कीं प्राप्त हुयो को नी। अपनी अपकीर्ति नी करे। अपकीर्ति नी करे। उण टेम में चौधरियां राजा पूगा जको खट बे च्यारूं हीरा काढ़िया। काढ़िया। शेष नाग रे दियोड़ा। च्यारूं हीरा काढ़ परा और च्यारूं हीरा यूं आगे चादर बिछाई। हाँ। और च्यारूं कोना माथे एक एक हीरो रख दियो। रख दियो। रखर कियो लो महाराज, म्हारे कने चार अनमोल चीजां है। हाँ, अनमोल है। अब आं मूं एक चीज थां ले लो। ठीक है। कितनी? एक। चारां मूं एक चीज थां ले लो। थां ले लो। तो के राजा चार हीरा है, आप एक हीरो दान करणो चाहो। हाँ। राजा कियो हीरो दान करणो चाहूं, पण है साधारण हीरो वे नी, जो बाजार में 1.25 लाख में बिके जको है को। है को नी। तो आ तो चीज पताळ लोक हूं लायोड़ी है। लायोड़ी है। राजा शेष नाग दीवी मने पर्सनल। हाँ, पर्सनल। पण मैं मन में होचूं भाई आयोड़ा ब्राह्मण देवता ने खाली नी मेलां। हाँ। एक थां ले जाओ। ठीक है। तो राजा कोई बात नहीं, आपरी, हाँ, एक देने री इच्छा है तो भाई एक दे दो। एक दे दो। तो साधारण कीकर नी है? हाँ। राजा विक्रमादित्य कियो साधारण दूजा तो हीरा ले जावां आपां। हाँ। अर बेचदार बेचर बिना पैसा, हाँ, खाई जावां, जणे बिनो मुद्दो खत्म हो जा। हो जा। ए हीरा एड़ा है जो आरो कदी मुद्दो खत्म वे को नी। आरे करूं तो मांगे ज्यूं मिले। मांगे ज्यूं मिले। कीकर? के पहले नंबर हीरो है नी, हाँ। जको मांगे जिता रुपया देवे। रुपया देवे। दूजे नंबर आलो जो मांगे जितो गहणो गांठो देवे। गहणो गांठो देवे। तीजे नंबर आलो है जो हाथी, घोड़ा, हाँ, जो भी साधन जोईजे जको। जको दे। चौथोड़ो है जको आदमी रो धर्म और यश कीर्ति ने बढ़ावे। बढ़ावे। अब आ चारूं कामां रे मायने थाने कियो हकरो लागे जको एक भली चारां मूं जचे जको आप दक्षिणा में ले लो। ले लो। अबे लेवणो कयो। अरे चौधरियां, महाराज रो वो जीव लोभ रे मायने आयो। महाराज होच्यो बड़ा चारां मूं लां कियो हीरो। कियो हीरो। चारूं या तो एक एक कोई पावरफुल है। पावरफुल है। ब्राह्मण आपणो धर्म कर्म रो धंधो है। हाँ। और धर्म यश बढ़ावण वालो लेवां। हाँ। और लेवां तो आपणो चारूं मेर एरिया में। हाँ, धर्म बढ़ जाए। और धर्म ही बढ़ जाए, यश कीर्ति भी बढ़ी के भाई, एड़ा महाराज जेड़ा तो एरिया में नेड़ा नेड़ा ही है को नहीं। तो नाम निकालणो वे जणा तो है ओ हीरो। ओ हीरो। और रिपिया घणा रा लेणा वे जणा वे पहले नंबर। पहले नंबर। रकम भाव रो शौक वे जणा है दूजे नंबर। दूजे नंबर। हाथी घोड़ा री शौक वे जणा हीरो है तीजे नंबर। तीजे नंबर। हम क्यों? अब आड़ा कियो हीरो लेवां? क्यों? बट उण बात रे मायने चौधरियां महाराज अळूझ गया। अब एड़ा अळूझिया जो थने काई को निर्णय नहीं कर सके। निर्णय नहीं कर सके। कियो लेवां और कियो नहीं लेवां। लेवां। महाराज कियो राजा साहब एक बात है। एकला आदमी रो माइंड दिमाग चाले या नहीं चाले। हाँ, नहीं चाले। खनिज म्हारो गांव है। हाँ। आप ठंडी छिया में बैठा रहो। हाँ। और मैं जाऊं जको म्हारे घरे लुगाई टाबरां ने पूछियो। पूछियो। विक्रमादित्य कियो कोई बात नहीं भाई, जाओ पूछियो। मैं तो वचन दे दियो। मैं तो वचन दे दियो, चारों में एक थारे टाळ महाराज बढ़िया वे जको ले जाओ। ले जाओ। अब जा जार घरे पूछ लो। हाँ, पूछ लो। अब राजा तो ठंडी छिया में बैठ गया। हाँ। अर चौधरियां को महाराज बठूं दौड़िया। दौड़िया। अब दौड़िया कहता कहता खने गांव हो कियो एन सीमा रे माथे मिलिया। हाँ, मिलिया। एन महाराज रे गांव रे खने आवता ही। हाँ। महाराज खट घर गया। गया। जावता ही लुगाई ने, टाबरां ने, छोरियां ने, छोरां ने भेळा करिया। भेळा करिया, चारां ने एकठ कर परा बैठाण। हाँ। अन महाराज कियो, भाई एक बात पूछूं मैं थाने। हाँ, थाने पूछो। मैं गयो राजा विक्रमादित्य ने जांचणे वास्ते। जांचणे वास्ते। राजा विक्रमादित्य बठे तो नी मिलिया, पण भाग बढ़िया जको आवता मने रस्ते में मिल गया। रस्ते में मिलिया, राजा विक्रमादित्य लेन आया एड़ा चार हीरा, जको बे कदी खर्चियोड़ा खूटे को नी। बड़ी चीज लावां नी, बा तो अपणे घर में पीढ़ी दर पीढ़ी। हाँ। ठेठ ठेठ तक रही, पछे बा गुम होने वाली चीज नी है। नी। तो बोलो भाई, हमें कियो हीरो लेन आऊं? कियो हीरो लेन आऊं? तो परिवार कियो, बताओ बा में काई गुण है, काई नी है। यो एक तो हीरो एड़ो है जको रिपिया मांगे जिता ही देवे। छोरो एक देखन बोल्यो, मोटोड़ो, जणा पिताजी और काई जोईजे? और काई? रिपिया वास्ते तो पूरी दुनिया दौड़े। दौड़े। रात और दिन मेहनत करा तो, मजदूरी करा तो, और दौड़ां के वास्ते? और दौड़ो को? रिपिया वास्ते दौड़ां। दौड़ो। जणा वो पहले नंबर हीरो ले लेणो थाने। ले लेणो थाने। रिपिया कने वे, रिपियो हैंग आवे। हाँ, हैंग आवे। रिपियो कहणो चाहे जितो करा सके। हाँ। हैं? हाँ। रिपियो हाथी घोड़ो चाहे जणो ले सके। ले सके। भाई, मेन चीज पैसो है। हाँ। पैसो कने वे रकम भाव चाहे जड़ी कराई ले, हाँ, हाथी घोड़ो चाहे जड़ो ले ले। ले ले। सब हुए। है, यश कीर्ति धर्म है तो पैया कने वे, पैसा हूँ बढ़िया धर्म दान, हाँ, को अच्छा अच्छा कार्य करे। हाँ। जणा घर गवाड़ी रो धर्म है तो पैसा हूँ बधे। बधे। यश कीर्ति भी पैसा हूँ मिले। मिले। जणा पिताजी म्हारो तो कहणो कि पहले नंबर वाला हीरा री होड़ एक ही करे को नहीं। ए राजा इतना खुश है, आपां ने एड़ी चीज देवे जणा लियो। म्हारो तो मन आ ई केवे पहले नंबर वालो ले लो। हाँ, ले लो। दूजे नंबर छोटकिया बेटा ने पूछे, बोल भाई। हाँ। वो कियो, नहीं, पहला नंबर नहीं। नहीं। तो के अपन तो वो हाथी ने घोड़ा देवे नी। वो ठीक है, जो घणा हारा कर रहा आगे हाथी रे घोड़ा रे बंधियोड़ा वे। अरे समाज रा लोग पछे काई केवे, भाई बा महाराज रो काई कहणो। हाँ। के तो हाथी लादे ठिकाणे रे मायने। या महाराज अर के फलाण जी भाई महाराज रे घर आगे हाथी ने घोड़ा। हाँ, लादे। रिपिया तो बाने बेच नी करना। करना। हाथी जीवतो ही काम रो। हाँ। और मरिया भी बिना दांत है, दूजा बहुत महंगी चीजां बिके। हाँ। हाथियां ने बेच बकरा ने पइया कर बकरा। घोड़ा बेच बकरा, बढ़िया बढ़िया नस्ल रा। हाँ। ठीक है। तो दूजा नंबर कियो, कीकर आ ठीक है? कहा, वो हाथी घोड़ा रो हीरो बहुत सही है। लड़की ने पूछ्यो, बेटा कीकर, कियो ल्यां जण ठीक है? हाँ, कियो ल्यां ठीक। बा कियो पिताजी हो, मने तो पूछो नी, हाँ, रकमाळो बढ़िया है। रकमाळो बढ़िया है। देखो, हीरे ने मेल ने हाथ जोड़ते अगरबत्ती करते, हाँ, क्या है, रकमा जोईजे। हाँ। भाई रकमा हाजर हो जा तो अपने समाज में ब्याह है, शादी है, फंक्शन है, हाँ। कोई काम काज रे मायने जावां। हाँ, जावां। हर बढ़िया पैरियोड़ा वे जणा लोग देखे। हाँ, होभा करे। देखे जणा अचुंबो करे। अचुंबो करे। क्योंकि वो तो मंचिया रूपी चीजां देवणी हीरो है। हीरो है। एड़ी घड़ाई री रकम भाव। हाँ। और एड़ी चीज आपां बाजार में खरीदनी चावां, होनारा कनूं तो मिले को। मिले को नहीं। क्यों, वो तो मंचिया रूपी चीज देवे। बस कमी कोनी। है, बेड़ी रकमा री होड़ थोड़ी वे। वो करे को। लुगाई ने पूछ्यो, कीकर? हाँ, कीकर? लुगाई देखर बोली, आपण तो वो यश कीर्ति आलो ठीक है। हाँ, ठीक। जणा मैं चारां मत होगी। चारां ने पूछ्यो और चारों चार बात बताई। बताई। दोनों बेटा अलग बात बताई, बेटी अलग बात बताई, लुगाई अलग बात बताई। बताई। जरा मोटो हो गयो। महाराज देखर बोलिया, नहीं, हीरो तो बहुत ठीक है। हाँ। आपरे पसंद आलो बतायो। ठीक है। के बे बेटा लुगाई छोरी देखन बोली, जण म्हाने कने पूछण आया? पूछण आया। यूं कर परान बड़ो भारी झगड़ो हो यो। लुगाई तो के म्हारी बात को मानो नी, मत को ओ लेन आओ। हाँ। छोरा के नहीं, ओ लावणो। लावणो। बच्ची के नहीं, वो रकम भाव वालो वो हीरो लावणो। लावणो। महाराज वो थियो है। हाँ, बस खेल बिखर गई। इन बीच नहीं आवते, नहीं पूछने वास्ते। हाँ। यार बोला, बोला भाई, एक राजा जको इंचे देवता, हाँ, जको हीरो नहीं आवता, ठीक हो। ओ ठीक। पूछ लो तो हम गिरे बेगी। गिरे होगी। अब घर में पड़गो लड़ाई झगड़ो। लड़ाई झगड़ो। लड़ाई झगड़ो पड़ियो चौधरियां, महाराज मोड़ा पड़ परार पाछा घरूं पीरो गया। अब पीरो या बहता बहता गया राजा विक्रमादित्य रे खने। खने। आगे पेड़ रे छिया रे मायने राजा बैठा। हाँ। अर राजा पूछे, बोलो गुरुदेव। हाँ, कियो करियो? आप जान आया घरे, अब काई डिसाइड करियो? हाँ, कियो करियो? ए चारों ही पड़िया, चारां मूं थाने जको पसंद वे। हाँ, जको ले लो। ए थाने घरे लुगाई टाबर कहियो जको ले लो। ले लो। महाराज देखर बोलिया, राजा विक्रमादित्य, काई बतो? हम बलि लेवो और चाहे मत लेवो, की मतलब वाली बात नी को। नहीं। कीकर के म्हारे तो घर में बड़ी भारी लड़ाई पड़ गई। लड़ाई पड़ गई। बेटे तो केवे ओ हीरो लावणो, हाँ। बेटी केवे ओ लावणो, लुगाई के ओ लावणो। अर मने परसण की हुई है? की हुई है? चार मता। चारां री मता चार अलग अलग होगा। चारां री एक राय मिली को नहीं। एक राय री बात नी मिली, जणा राजा विक्रमादित्य सोच्यो, जणा बाबजी कीकर करां? कीकर करां? कियो सा, भली दो थारी इंछा वे जको, म्हारे घर रो तो लड़ाई झगड़ो बूझे को नहीं। कीकर बूझे? हाँ। के बांरी हगळां री फरमाइश पूरी वे। हाँ, जणा बूझे। जणा लड़ाई झगड़ो बूझे, इमी बूझे को नहीं। राजा कियो, लो बाबजी, है चारूं ही देव जणा चारूं तो लड़ाई झगड़ो बूझ जाई। बूझ जाई। के चारूं तो बूझ जाई। बूझ जाई, तो ले। क्यों ज्यूं आप आप री मांग करी नी, हाँ। बांरी हगळां री आप आप री इंछा पूरी हो जाए। पूरी हो जाए। तो कियो ठीक है बाबजी, आ तो बात सही है। हाँ। पण आ स्टोरी खाली थारे न म्हारे घर री ज है के हगळां री है? हगळां री है। जणा वे ब्राह्मण देवता कियो, राजा, आ स्टोरी तो के भाई थे घरे गया, लुगाई अलग जवाब दियो, हाँ, बेटी अलग जवाब दियो, बेटा अलग दियो, थारो विचार अलग। अलग। जणा वे ब्राह्मण देवता चौधरियां राजा ने कह्यो, राजा साहब, ना तो आपरे घर री बात है, ना म्हारे घर री बात है। हाँ, संसार में ही है। पूरी संसार में या इमी चलिया करे। हाँ, चलिया करे। एक मत कठी दुनिया वे को नहीं। घर में जीते ही जीव है ही नहीं। हाँ, जीते नहीं, नहीं संसार। पर हगळां री पंचायती अलग है, हगळां रे विचार अलग है। अलग। एक विचार एक नो ही नहीं मिले, कोई तो कहे ओ करां, कोई केवे ओ करां, कोई केवे ओ करां। हाँ। जणा राजा तो वो समझदार है। हाँ, समझदार। ए रोज भाई एक देवां जणा दार आ लड़ाई झगड़ो रही। रही। ए अगला खुद कहे भाई मैं नी जाऊँ तो नी पूछतो, हाँ, तो ही ठीक हो। ठीक हो। तो राजा होच्यो कीं कोनी भाई आपां ने तो हाँ, दिया है। शेषनाग भेंट करिया है। करिया है। राजा पूगा जो चारूं ही चारूं आपरे हीरा जको भेंट कर दिया। भेंट कर दिया। ठीक। भेंट कर दिया, पाछा राजधानी मायने आयगा चौधरियां ने को, हाँ। पण बांने ई चीज रो हाँ, म्यानो मिल गयो। म्यानो मिल गो। म्यानो मिल गयो। कि भाई संसार में हाँ, सब रो विचार अलग अलग है। अलग है। और मन है जको ओ ढबे को। रुके कोई नहीं। रुके को। मन रे माठ नहीं है। हाँ। आगे आगे, आगे आगे, ज्यूं, हाँ, चीज प्राप्त वे, ज्यूं मन राजा है जको आगे आगे, आगे आगे बढ़तो रेवे। हाँ। पण आ नी है कि भाई हमें वा कर दां। हाँ, संतोष होगी वा कोई। संतोष होगो जठे संतोष कदी नी वे। हाँ।